लोग मन ला त चरस, गांजा, अफीम के नशा होथे, लेकिन मोला कड़कड़ाटी नोट के नशा होथे। बाप कहे जब बेटा ले हो, हो, बाप कहे जब बेटा ले, मोर नाम रखबे मोर लाला। तोर सही मयारू बेटा देहे हे ऊपर वाला, तोर सही मयारू बेटा देहे हे ऊपर वाला, मोर लाला, मोर लाला। संगवारी हो, आज हे रविवार, रविवार के दिन हे, 16 तारीख हे और फिल्म प्रभात टाकीज मा और छत्तीसगढ़ के जम्मो जगह मा फिल्म लगे हे, जेकर नाम हे दुल्हिन उही जौन पिया मन भाए। और आज कलाकार मन पहुंचे प्रभात टाकीज मा, उखर मन से हमन गोठ बात करबो। और ये फिल्म में बहुत ज्यादा अपन का बोलथे, एक्टिंग के तारीफ लेवत हे, नागेश किरदार हे और अजय पटेल ओकर ओरिजिनल नाम हे और बहुत पसंद करे जात हे। और ये पोस्टर तो देखतेच हव, यहाँ पे कलाकार पहुंच चुके हैं। तो चलो जाथन उखर मन से गोठ बात करथन कि का कुछ कहना है दर्शक मन के मया दुलार पाक। आप मन ला कैसे लगा सर? आप मन के आज संडे हरे, आप मन फिल्म देखे ला आए हो, आप मन ला कैसे अनुभव? सबसे पहले तो सब मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। पिक्चर हमार लगे हे, 14 तारीख से लग चुके हे, जेकर नाम हे दुल्हन वही जो पिया मन भाए। बहुत ही सुग्घर फिल्म हे, जोन देखत हे बहुत तारीफ करत हे। बीजीएम, एक्टिंग, कहानी बहुत ही सुग्घर। आप मन ला बहुत पसंद आथे, बहुत लोगों ला बहुत पसंद आथे ये पिक्चर हा। आप मन ला भी देखे हो, आप मन ला भी बहुत पसंद आया। जैसे मैं आप मन ला बोले कि बहुत सुग्घर फिल्म हे, मजा आ गई। सर, आम पब्लिक ला किरदार के बारे में बताओ, आपके किरदार का चीज है? मोर किरदार तो हर फिल्म में विलन के रहथे, ये फिल्म में भी विलन के हे और नागेश के कैरेक्टर हे, बहुत ही शानदार हे। और मैं अपन डायरेक्टर शिव नरेश केसरवानी सर ला बहुत बहुत दिल से धन्यवाद बोलना चाहूँ कि इतना जबरदस्त कैरेक्टर दे हे कि मोला खेले के और कुछ काम करे के थोड़ा मजा आइस, बहुत मजा आइस। अच्छा सर, आप मन से हम एक बात और जानना चाहबो सर, आप मन एक लुक सर कितना ज्यादा फिट है, काबर सर, आप मन देखा हम साउथ की याद आ। अरे। छत्तीसगढ़ में रहते हुए साउथ, मतलब कितना अपन प्रिपेयर करता हो, कितना दिन से प्रिपेयर कर रहे हो? अब देखो, ये तो आप मन के प्यार है कि आप मन ला बहुत पसंद आथे, लेकिन ये लुक जो है डायरेक्टर ही डिसाइड करथे कि कैसे रखना है, का रखना है, तो ये ओकरे है सब। सर, ये फिल्म में आप मन ये जो हाथ वाला सीन करके हो, थोड़ा करके दिखाओ सर। पुष्पा। अच्छा। एक डायलॉग हो जाए पिक्चर के। पिक्चर के तो डायलॉग बहुत बड़े बड़े है, बहुत बड़े बड़े है। सर, और फेवरेट डायलॉग? एक तो है कि लोग मन ला चरस, गांजा और अफीम के नशा होत होही, लेकिन मोला तो कड़कड़ाटी नोट के नशा होत। फील नहीं है, एक बार थोड़ा सा। ले फिर एक बार। लोग मन ला त चरस, गांजा, अफीम के नशा होथे, लेकिन मोला कड़कड़ाटी नोट के नशा होथे। अब ठीक है नरेश भैया। सर, आपके फिल्म हमन पहली बार देखे हैं और आप मन ये फिल्म से कैसे जुड़े हो और जब शूटिंग करत रहे हो या फिल्म मिलिस हे तो कैसे आप मन ये फिल्म के लिए तैयारी करे हो, इसके बारे में बता दो आप। सबले पहली तो छत्तीसगढ़ के सभी जनता ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हर्ष चंद्रा। ये फिल्म मोला मिलिस, मैं बहुत खुश होएंव कि मोला मोर पहली फिल्म है यहाँ दुल्हन वही जो पिया मन भाए, ये फिल्म के ऑफर मिलिस, त मोला तो बहुत खुशी होइस। और फिल्म के माध्यम से मोला एक बड़े भाई और एक अच्छा दोस्त मिलिस अजय पटेल, है ना। ये फिल्म में मोर जो किरदार है वो हाफ टाइम तक है और एक क्यूट, एक सीधा साधा लड़का के रोल मिले मोला, जो कि हालांकि अभी तो मैं दिखत नहीं है कि सीधा साधा टाइप के, लेकिन ये फिल्म में जो मोर लुक है एकदम क्यूटनेस है, आप मन भी जाके देखिए, पसंद आही। तो एक सीधा साधा लड़का के मैं रोल निभाए हूँ, जो है सिर्फ और सिर्फ अपन प्यार के लिए और अपन गांव के लिए अपन जान दे देथे। और हमर जो है अभी आगामी फिल्म जो आने वाला है, लगभग साउथ पैटर्न के जो छत्तीसगढ़ के जनता खोजत हे, एक्शन फिल्म, साउथ लुक, संघर्ष एक जंग, ओमा बस देखिए कि हमर अजय पटेल और हर्ष चंद्रा। हिंदी पिक्चर है सर? ये हिंदी तो नहीं कह सकों, लेकिन ओसे कम नहीं। ओकर से कम नहीं है। टाइटल नाम है संघर्ष एक जंग, ओकर से कम नहीं है, लेकिन हाँ, लेकिन छत्तीसगढ़ी पिक्चर है और बहुत अच्छी पिक्चर है। अब पता नहीं अब जनता ला कैसे लगही, लेकिन हमला तो बहुत अच्छा लगिस। एकर ट्रेलर ला मैं देखे जाके कटक म, तो मैं तो नाखून चबात रहेंव। अजय सर, आप मन से एक बात तो हम जानना चाहबो, आप मन तो पूरा विलन के किरदार में पूरा नजर आवत हो। हर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आप ही मन छाए हा, जैसे अभी रिसेंट हीरो मन हीरो लगे हो, यहाँ भी नजर आवत हो। और कोई कैरेक्टर जेकर आप मन के ड्रीम है, जेला प्ले करना चाहत हो, कोई ऐसे कैरेक्टर जे नहीं जैसे मैं कर देते, जैसे कि डायरेक्टर मन के नजर नहीं आवत? मोर एक ड्रीम है। अच्छा। जेला मैं बहुत बार बोल चुके हूँ, हंसबे जाए, सलमान खान के साथ ओपन शर्ट में फाइट करना है। यही ड्रीम है। बाकी आप मन ला बस यही हाथ जोड़ के एकदम निवेदन है, आप मन ला ये पिक्चर ला देखो, बहुत ही सुग्घर फिल्म बने है। छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाओ, आप मन ला के सपोर्ट के बहुत जरूरत है। और आप मन ला देखो त हमन ला के काम करे में मजा आई, और आप मन हव त हमन जैसे कलाकार है त आप मन ला के सपोर्ट के बहुत जरूरत है। जैसे ही यही फिल्म नहीं, सारी फिल्म ला देखो, और एक से एक फिल्म आत है, लगे हैं, लग चुके हैं, और ये भी लग चुके हैं हमारे दुल्हन वही जो पिया मन भाए। अच्छा। बहुत अच्छा रिस्पॉन्स आत है, तो जरूर देखो ये पिक्चर। अच्छा, स्टार्टिंग के आपकी जर्नी के बारे में थोड़ा हम जानना चाहबो सर, कैसे टाइप में आप छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एंट्री मारे, इतना ज्यादा आप मन के नाम? मोर पहली फिल्म जो रहिस हे वो हुक्का पानी बंद, नरेश, सीजी नरेश भैया है, वही दिलवाए रहिस। सर, जो रील पिक्चर में आप मन हा विलन हो एक दूसरा के, और ये मेर एकदम दोस्ती असन चलत हे, तो थोड़ा आप मन के अब एकरे बारे में बताओ। त भैया, ये तो हमार वो काम है ना। अच्छा। हमन स्टोरी में जैसे कैरेक्टर मिलथे वैसे प्ले करत हन। अच्छा। अब रियल लाइफ में तो हमन या नरेश भैया ज्यादा जानते हैं। भाई और बड़े भाई। हाँ। दाढ़ी जब तो हाँ। आपके अउ का काम है? फिल्म इंडस्ट्री में आप मन के आना कैसे होइस, बताएं थोड़ा सा। फिल्म इंडस्ट्री में मैं तो थोड़ा बहुत गाना गाथों, सिंगर हाँ। जी, जी। एकर एल्बम आ चुके हैं बहुत सारा। बहुत सारे एल्बम है यूट्यूब में। यूट्यूब चैनल भी है। तो सिंगिंग करने के लिए रायपुर आया हुआ था भाई, और वही बीच में हमारे शिव नरेश केसरवानी सर मोला देखिस त कहिस कि एक पिक्चर तोला देत हँव भाई, एमा तैं एक क्यूट रोल किरदार निभा और कुछ अपन कला ला निखार के बता। तो ओमा मैं लग गया और भिड़ गए। और जब एमा भिड़े तब मैं ऐसे लगथे कि अब मैं मतलब पूरा ये फिल्म इंडस्ट्री में मैं घुस जाना चाहत हूँ, काहे कि मोर एक दिली इच्छा है, छत्तीसगढ़ के जनता मोला पहचाने। पेशे से मैं इलेक्ट्रिकल कॉन्ट्रैक्टर हूँ, लेकिन मैं ये चाहता हूँ कि छत्तीसगढ़ की जनता मोला जाने। जे दिन अगर मोर अंतिम यात्रा रहे तो दो आंसू जरूर बहाए। मोर वो ख्वाहिश है, ये नाम से मैं इंडस्ट्री में हाँ, पैसा के लिए नहीं है, फेम और नाम कमाना है, बस मोर वही इच्छा है भाई। अच्छा, तो आप मन जैसे बताया कि आप मन सिंगिंग करते हो, हाँ। पसंद है, तो ये फिल्म के गाना या फिर कोई ऐसे गाना जिन आपके दिल के करीब हो, वो गाना गुनगुनाते हैं आप? मेरे सबसे दिल के करीब मेरे पिताजी थे और वो आज इस संसार में नहीं है। उनके लिए मैंने एक गाना बनाया, पर अभी तक उसको मैं जनता के बीच में ला नहीं पाया हूँ। कुछ कारण है, क्योंकि ये लुक है, उसमें ये लुक नहीं चाहिए, तो अभी मैं उस गाना को नहीं ला पा रहा हूँ। तो उसका छोटा सा बोल है, उसमें आप लोगों को सुना देता हूँ। बाप कहे जब बेटा ले हो, हो, बाप कहे जब बेटा ले, मोर नाम रखबे मोर लाला, तोर सही मयारू बेटा देहे हे ऊपर वाला, तोर सही मयारू बेटा देहे हे ऊपर वाला, मोर लाला, मोर लाला। सर, एक चीज हुए, छॉलीवुड में घलोक हीरोइन मन के टेंशन बाढ़ जाथे सर, विलन ला देख के, तो एकर बारे में कुछ बताओ सर। अब मैं कहाँ बताऊँ, ये क्वेश्चन तो डायरेक्टर साहब से पूछो और फिर हीरोइन से पूछो, तो आज सही जवाब मिली। अच्छा सर, अभी तक आप मन के जो बॉलीवुड भोजपुरी के ऑफर आए कि फिल्म वगैरह के? मैं भोजपुरी तो मोर नौ गो फिल्म हो गए हैं। अच्छा। भोजपुरी। बॉलीवुड से आए कि नहीं? बॉलीवुड से आए रहिसे, लेकिन अब देखो। अच्छा, सर है सलमान खान के साथ बनाना। सलमान खान के साथ बनाना। सलमान खान के साथ। चलो ठीक है सर, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। चलो, बहुत बहुत आप मन धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत शुक्रिया। आप मन हो तो हम हैं, है ना? और अपना प्यार और आशीर्वाद हम पर बनाए रखें। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। आप सभी जनता फिल्म को देखने आए, जो फिल्म का नाम है अभी छत्तीसगढ़ी फिल्म में दुल्हन वही जो पिया मन भाए। जरूर देखो संगवारी हो। जय जोहार। जय छत्तीसगढ़।